तावली सी। पीला तै ओढ़ मारी जचा मूडे पे चाली जी, पीला तो जचा पाणी नै चाली जी, सारा तो शहर सराया प्रीतम प्यारी, पीला रंग आयो जी, गोदी में फूल हजारा गढ़ जी, पीला रंग द्यो जी, पीला तो ओढ़ मारी जचा मूडे पर बैठी जी। ले बुआ, करवा। पीला तो ओढ़ मारी जचा मूडे पर बैठी जी, इसा से नणंद मुख मोड़्या प्रीतम प्यारा जी। द्यो जी, गोदी में फूल। कड़ै देवर? यो पीछे आला। दे। इन्हें सारियां दे दे 10-10 रुपये। ओढ़ मारी जचा महल्यां में चढ़गी जी, पीला तो ओढ़ महल्यां में चढ़गी जी, परली पड़ोसण निजर लगाई प्रीतम दे दे के बस, वो कर दे बाहर। पीलो रंग मन्ने, मैं क्या करूंगी? बार फिर करो। गोदी में फूल हजारा प्रीतम, ई पीलो रंग आयो जी। बस, और करना कि मैं? ना, बस ठीक सै। ऐसे ऐसे पैर धरिए, कदे न्यू सोचा आज गाभरू हो रही सूं। और गाओए, म्हारी तो मेम सी जचा, जाम दिया फूल सा बच्चा, म्हारी तो में। हो हो हो, बाहर ना गया, घम लट्ठा पी गया। एक लफाफा बूंदियां का बंड गया इसमें। सारी सुलटा आई, ले मेरा काम कर लूं। तमन्ना ए, ए तमन्ना। हाँ बुआ। ले बेबे, सारा काम निमेड़ दिया। लुगाई पताई आला गीत गाण आई थी ने, वो सारा सुलट गया। इब देख, मन्ने भी जाणा है, मैं भी मेरा घर संभालूं। फिर आज ही थोड़ी जाओगे, रुक जाओ दो चार दिन और फिर चले जाइयो। ये तो किमे नेग टेवला तो दे, जाऊंगी तड़के तो आज लुगाई पताई दिखाऊंगी, फोन करके मैं घरां बताऊंगी अक या चीज देई है सुच्ची दवाई। हाँ, अच्छा बुआ, या बात थी के? न्यू करो, एक तो या चैन ले लो, अर थारी 21 तीळ कर दूंगी, अर पाजेब भी बनवा रखी है, और किमे चाहिए के जो कमी समी रह गई हो तो? ए बेटी बस, मैं तो निहाल होगी थी। बुआ, क्यां तै देई इसने? ये चुच्ची दवाई देई है। हाँ। तो बुआ और किमे लेणा ले, चैन क्यों ले है? या तो मेरी सासू की घालेड़ी है। बेबे, किसी बात करे, हक बणे है बुआ का। तो बेबे, हक बणे तो तेरे पीहर की टूम दे ना, इसमें तो आधा हक म्हारा भी तो है। तेरा कितना आ गया? क्यां तै कोन्या? सासू की चीज पै हक ना होता बुआ का? ये तो इसका घाल रखी होगी। सासू ने भी तो मेरे तै पराई थी, तेरे तै थोड़ी पराई थी। फिर बेबे, तू पाछै आई थी ना जिद पराई थी, लेकिन या बात भी कही थी कि मेरी टूमां पै आधो आध हक सै बहुआं का। तो वे धरी सी उन पै हक है, परायोड़ियां पै कोनी। मैं नू ना दे सकती, चाहे इसके दो टुक्कर ले बेशक तै, किमे बड्डी बात कोन्या। भाव बेरा सोना का के हो रहा है, बनवा देगी दोबारा चैन। बाद में करते रहांगे, जुलूस निकालना जरूरी है? तेरे भी बुआ आग लाग रही थी, तन्ने इब्बे नेग टेले चाहिए थे के, पाछे ले ले यार फुर्सत है ना, इब्बे नौलखा हार चाहिए इसने तो। बेटी, जो रीति रिवाज सै उसके हिसाब तै तो चुच्ची दवाई इब्बे लेऊंगी। बुआ, रीति रिवाज अपनी जगह पे हुआ है। क्या हुआ था बाबू? देखो ना, माँ की चैन ने बुआ के दिखाने लाग रही है, क्यां तै? किसी चैन ने? नेग बण्या बाबू, ज्यादा देण लाग रही हूँ। भाई, या बहू चुच्ची दवाई देवे थी मने, अर या नाटै है, न्यू कह, या मेरी भाभी की चैन। थारी है या, थम ले जियो। न्यू कुकर ले जाएगी ना बाबू, ए है, देण ना देणी। आए, तू नाटण आली कौन होई? अर तमन्ना, तू तेरी बुआ तै चैन देण आली कौन होई भाई? मेरी भाण सै, के देणा सै, के ना देणा, वो मेरा काम सै, थारा कोनी। कुत्ता बिल्ली है जो लाग गई गुड़न। तो बाबू, आज तक तो जिक्रा ना करया, के देणा है अर के ना देणा। अच्छा, फिर तमने बूझ के दूंगा मैं, जो देणा मेरी मर्जी तै दूंगा। भाई। तो फिर आपे कर लेते सब किमी, म्हारी के टांग अड़ानी जरूरी थी, क्यों नाम भी करो फिर? जो थारे काम सै ना, वह करो, मेरे काम करण के हैं ना, वह मैं आपे करूँ हूँ। भाई। थारी सलाह कोन लेंदा। बात थारी म्हारी जगह की कोन्या बाबू, बात या है, अगर दो भाई है ना तो हक बरोबर का बटेगा, नू कोनी के इसका बाळक हो गया तो इसने फूफस तै बांट दी, नणद तै टूम बांट दी, नू ना बंडे। इब मैं जीऊँ हूँ, तेरी सासू ए मरी है, मैं तो कोनी मरया हूँ ना। अर उसकी टूमां का के करणा है, के ना करणा, वो आच्छी ढाल बेरा मन्नै। अरे भाई, मन्नै ना बांडण देवां बाबू, कदे नू सोचते हो के बांट दोगे। बस करो, मन्नै ना चाहिए भाई टूम, मेरे तो सिर पै धर दे, वो बतेरा। बेटी, तन्नै दे दिया अर मन्नै ले लिया, लड़ो ना घर में, मैं लड़ाई करवाण ना आई। तो खुशी में तू क्या बुआ जावेगी, तन्नै किमे तो देवांगे, तेरे भी पेट पाप हो रहा है। किमे क्यों देवांगे? दाऊ राजी करके खिंडावांगे, चिंता ना करे रोशनी तू। ये न्यू करे जांगी, ये चौधरण कोनी, तेरे भाई की चाल ही पता है। भाई। और मेरे छोरे कमावैं हैं। मेरा यो जरिया कोन्या था कि मैं लड़ाई मचवा दूं दोनों दुरानी जिठानी की। मन्नै तो न्यू कहा था कि बेबे किमे नै एक टेबल दे दे, मन्नै न्यू भी नहीं कही है कि या चैन काढ के दे दे मेरी भाभी की। तो तू कायल क्यों हो रही सै? तन्नै कौन कह सै? मैं तो बहुआं नै धमकाऊं था, हैं? बता उसका के हक सै? मेरी भाण तै वो न्यू सलाह करेंगे कि यो द्यांगे, यो ल्यांगे। भाई, भाण लेण देण की भूखी ना होया करे, अर ना भाणां का घाटा होया करे। बस यो मान सम्मान बण्या रहे। आऊं जब इज्जत तै बोल पड़े, बहू भी अर भतीजे भी अर तू भी, बस मन्नै वो ही चाहिए है। अर जे मैं इसी उसी होंदी ना, तो मैं भी लड़ पड़ूं है, पर मन्नै ना लड़ना, मन्नै जो देवेंगे वो ही सोना का तार है। बेबे, इनके लक्षण देख के मन्नै ना लागदा कि तेरी मेरे मरे पाछे इज्जत करेंगे। तेरा भाई जीवै है, इतना तेरी इज्जत में कोई फर्क आवे कोन्या। अर पाछे निकालने की कर दिए टाल, अर इब चिंता करने की जरूरत कोनी। जा, कर ले काम, जो लेणा देणा है वो मेरे हाथ में है। ठीक सै? चल, मैं चल। ए, भीतरां चल जा, तन्नै के ना भाई, ठीक सै, आ जा तो बैठक में चल। गर्मी घणी हो रही। के बात, गेट भी खुले ही गेर राखे हैं। कड़ै गई? आ गे थम, थमने तो फोन भी ना करया। अगर मैं आऊँ हूँ, पहले बता देते तो कुछ खाण पीण का बणा लेती। फोन के करेगा? मन्नै तो नू सोची थी कि तेरे तै सरप्राइज दूंगा जा किनै। फिर और बताना तो जरूरी होवै है ना, नू अचानक थोड़ी ना आया करें। तो अचानक के आणा चाहिए? देखी, सरप्राइज मिल्या ना तन्नै, मैं बता के आंदा तो तन्नै पहले तै बेरा रहंदा कि हाँ, अच्छा, जाऊंगा। मैं घर ना जा आऊं के? अच्छा, इब लग तू नू कहती आण तै पहले फोन कर दो, खाण का बणाऊंगी, यो बणाऊंगी। इब आया न 2 मिनट ना, इब तेरे गाम जाण की लागी। वो थारे ते बताया तो था, अक मेरे भाई का छोरा हो रहा है, जलवा भी पूज लिया उनने। तो बताया तो था, देख मैं आया, मन्नै 5 मिनट आई ना, तन्नै नू बूझी पाणी ल्याऊं ना और किमे बूझी, आंदे ए बस यार डादी घर नै जा आऊं। फिर नू अच्छा थोड़ी ना लागे है, जलवा भी पूज लिया, नू कह देंगी छोरी ना आई। अरे मैं चली जाऊँ और तो घर खाली रहो और फिर। नू अच्छा लागे कि कै दिनां में घर ना आया, अगला उस तक खाण की नै बैठण की नू ना बूझी कि तम ठीक सो ना सो। मैं नू थोड़ी ना कहूँ कि बैग ठा के चली जाऊंगी, रोटी पाणी बणा के खुआ प्या के फिर जाऊंगी। तै जाण की कह, चल ठीक सै, वा बात छोड़ दे, नू बता, उनने जलवा पूज्या, तेरे धोरै फोन करया? ना। और फोन करते हो तेरे धोरै? अरे तेरे तो ठीक, मेरे तो बताई भी कोनी अगले ने फोन करके एक बार भी। फोन तो कोनी आया मेरे धोरै। अरे बता, तू नू कह मैं गाम चली जाऊं, बिना बुलाए जांदी अच्छी लागेगी? फिर कोई बात कोनी, दूसरे का घर में थोड़ी जाऊं, अपने घर में जाऊं, कोनी याद रही होगी। इब उन्हें नू तो बता ही दी थी कि छोरा होया है। उनका जलवा पूजना याद रह गया यार, उन्हें बेरा जलवा पूजेंगे तो भाई छोरी छापरियां ने बुलाया करे, जद तेरे ने भूल गए बस फोन करना भी। अरे एक काम कर ले, तेरा इतना ही मन करे ना जाण का तो चली जा, पर वा ए बात है, काल ने जाके देख उड़े कदे किमे बात होवे फिर वो मेरे पै सहन नहीं होगी, पहले ही बताऊं तन्ने। बात तो क्या होनी है, कोई बात ना, मैं चली जाऊंगी, अपना ही पैर ऊपर ना होगा। अगले छोरी धोरै फोन भी ना करया और या आ भी गई। तो ठीक। जोड़े घाल के ना आ जाऊंगी उल्टी। ठीक सै, चली जाइए, मन्नै किमे खाण पीण का देगी पहले? हाँ, मैं चाय बनाऊं पहले तो। फोन कर। होक्का ने भी दिमाग खराब करके धर दिया। सब दिन होक्का होक्का हो ही रहा है। हाँ। अरे, होक्का भर दिया के? अरे, भरया था या आंच बाळी दोबारा। ठीक सै, जा, अलमारी में जा, रुपये धरे होंगे, वो लिया बास के। क्या हो गया? अरे, अशोक का फोन आया था टेंट आला का, तो ले रुपये लेके दे दे भाई, वो जलवा टेंट लग गया था ना, रुपये दे के आऊंगा उसके। यार, थम पागल हो गए के? जलवा उनका धुक्या था, बाळक उनको हो रहा था, तो रुपये थम क्यों देवो हो टेंट के? अमित अपणा आप दे देगा। हाँ, आपां क्यों देवां रुपये? अरे, आप ही नहीं देवांगे रुपये, कौन देगा? घर में सीर में रहने लग रहे सारे आप ही, तो कोई भी रुपया दे दे, कोई लिया वो रुपया। श्यामा, एक बात बताऊं, आपां बेशक सीर में रवां हां, लेकिन सीर में आप ही रवां हां, वे ना रहते। थमने बेरा वे कितनी स्याणपत करण लागे। के बात बोलण लागी तै? समझ में कोनी आंदी मेरे। मैं सही बात बोलूं हूँ। आज बुआ तै ना नेग के तौर पे तमन्ना ने भाज के ना माँ आली चैन दे दी। माँ आली चैन? हाँ, वो तो शुक्र है टाइम पे मैं पहुंच गई और मैंने खोस ली। मैं कहा, "बेबे, इस पै आधा आधा हक है।" इब यार वे अगर अपनी मर्जी तै घर की चीज नू डिगाण लागे तो के पार पड़ेगी? तो सुनीता भी सै घर में, और मेरा भी हिस्सा भी सै, तो एक हिस्सा थोड़ी उसका। वा सुनीता तो आई है कोन जलवा पर, किसे ने पूछी ना ताछी ना, तो वा बेचारी क्या ना होती तो सब किमे बुआ कै डिगा देंगे के? यो कोई मतलब ना सै। सीधी बात है, इस घर में जो भी चीज है, उसके तीन हिस्से होने चाहिए। छोरी का तो अलग पहला होना चाहिए हिस्सा। वाए तो कहूँ ना, मैं नू ही भौंकण लाग रही हूँ, पर मन्ने कोई समझता कोनी। बाबू नै आके मेरे पे चैन खोस ली। न्यू बोला, जो देणा लेणा ना, मैं अपना आप करूंगा। तन्ने मैं समझूं, टेंशन ना ले। उनकी क्या हिम्मत होगी, तेरे हाथ में चैन खोस ली? अरे बाबू नै के शर्म उतर गई बाबू की? न्यू बोड़िया का हाथ में चैन खोसण का क्या मतलब बना था? बाबू नै तो शर्म ही ना आई, जे शर्म आती तो नू उलाणे थोड़ी न देवा, अर मेरी बहू मर गई अर मैं जीऊँ हूँ। ये बोलण की बात होया करे के बाबू आड़ती बोल गया बाबू, चाले कर गया वे बाबू, कसूता काम कर रखा सै। बाबू नै जमा शर्म नहीं आंदी, बहू तै के बोलूं, बाळकां तै के बोलण लाग रहा सूं। अरे बुआ के चक्कर में सारे के रोला करण लाग रहा है, आपकी रोटियां कानी कोनी देखता ना। क्या ना देखा था, दो दो बहू बेटे हैं ना, अर नू सोचा अगर बहू बेटे ना देंगे तो बाहण दे देगी, लेकिन बाबू नै नू ना बेरा के कोई भी ना देवे। अरे बना जाके अमित नै अर बाबू नै कह दियो न्यू भाई, अपना टेंट के रुपये आप दो, हमने ठेका ना ठा रखा किसे का। ये मेरा काम सै, कुकर किस तै के बात करनी सै, अपना आप करूंगा। अर बुआ तै भी के देणा है, के लेणा है, मैं पूछूंगा बाबू तै। के मतलब सै यो? के सांग बना रख्या सै? देख लियो किमें करना हो। तैं ना मुंह ना लाग्या कर किसे का, ठीक सै? मैं ना चाहता कि मेरी बहू बुरी बने म्हारे घर में, ठीक सै? बाबू तो चाले करा के करते। किमें न किमें सोचनी पड़ेगी दीपक, माइंड पे। एकदम नहीं, एकदम सोचे तो दिक्कत हो जाएगी। के करना चाहिए? कितनी धो ले सै, रोज दास लिया हुआ। चलाणी आवै सै के नहीं आंदी, न्यू भी ना बेरा बेसुरा नै। आजा भाई। आ गया, कड़ जागा इब? जाऊं तो कित था, अड्डा पे जाके आऊंगा। या पौधा सी खड़ी थी, मैं पानी मार ले जूं इसका। अच्छा, फिर? फिर के, माड़ी आराम तो ले लिया खाचा खुच्चा में। तन्नै नू बेरा सै, कड़वा पानी सै अपने, तो इन्हें धोण ला जरा हुआ इन्हें। ना, यो तो मीठा पानी लेके आया था मैं धोण खातर। उसकी क्या सप्लाई वाला की है? तो इसका जर लाग जा, खराब पानी गेरूंगा तो। अच्छा, फिर? छोड़ दे ना, रहने दे। के बात होगी? कोनी लेके जानी। एक काम है, अड्डा पे फार्म भरवा के आना है। ये तो बात पैदल जा सके है, किसे पे जागा, जहाज में बैठ के ने? तेरे पर किमे साधन कोन्या, साइकिल खड़ी करना, साइकिल ले जा। किसी बात करना रहा भाई, न्यू कर बोला है तू। काम था, काम में तो जाऊं बस एक। काम था, काम में जा सूं। मन्ने कोई मतलब कोनी, तू काम जा चाहे ना जा, जिसी स्याणपत थम करोगे, उसी स्याणपत मैं करूंगा। मेरी मोटरसाइकिल ब्याह में आवड़ी सै, मैं मोटरसाइकिल दियो कोनी तन्ने, सीधी बात या सै। भाई, के स्याणपत खेल दी मन्ने? अपना भाई भाई किसने बांट्या है? अच्छा। के कहण लाग रहा, समझ कोनी आंदी मेरे तो। भाई भाई किसने बांट्या सै? तू माँ का हक का सारा सौदा, तू अपना हिसाब तै देण लाग रहा किसे नै, कोई मतलब वाली बात कोनी या तो। है? टाबर तेरा हो रहा सै, तू माली पकड़ाण ला रहा है, उनमें तीन हिस्से कोनी होवे, हैं? तेरे शर्म कोनी आई उस टाइम पे? तो भाई वो फिर पाछे बनवा लेंगे, अपनी मजबूरी में देनी पड़ेगी। अच्छा, पाछे बनवा लेगा? 1.5 लाख रुपये तोले सोना आ रहा है, तू बनवा लेगा पाछे? साइकिल कोनी आवे तेरे पे, तू ले आओगा सोना? तो फिर भी कुकरे दे पे जाएंगे बुआ तै। भाई अपना हिसाब ते लेके आओ, चांदी की चैन दे दे लेके ने, नू खोला ना। भाई, इब इसा एकदम तेरा क्या होगा? इब तू क्या ना करता? अक भाई कर लेंगे मिल बांट के ने। भाई, स्याणा बनना पड़े आदमी ने, और स्याणा बनवाओ थम खुद, ठीक सै? स्याणपत नहीं सा, हमने बता के खेल कर दिया। अब चोरी तै किमे काढ़ा हो और किमे पकड़ा दिया हो, गलती कर दी हो किमे। चोरी तै टूम दे था। और दूसरी बात या सै, मन्ने झांझ देनी कोनी मेरी, ठीक सै? ना जर लगवाना मन्ने, ना किमे करना, मेरी खड़ी रहेगी साली, नहीं ना चलेगी मेरे पे। और आगे तो हाथ ना लगाई दी इसके। किसकी बोली बोला भाई तू? बोली मेरी बोलूं सूं। कड़ा मेरी बहू पर शक करे है? तेरी बोली तो कोनी भाई या, मेरा भाई कदे न्यू बोल्या ना करता, बहुत लाड प्यार करया करता मेरे ते तो। ये भी इसा एकदम क्या हो गया? लो बुआ, चाय पी लो। ले बेटी। भाई सो है के? हाँ, सोण लाग रहा है, कई देर में ही सोया है, सारा काम पड़्या है। भाभी राम राम। राम राम बुआ। सुनीता। ए सुनीता, ठीक सै के? हाँ, ठीक सूं मैं तो। अरे सुनाओ, कती भूल गए के अक थारी छोरी भी है? ना, भूलां क्यां तै थे, याद सै तू। ते बुलाई क्यां तै कोना जलवा पर? जलवा भी पूज लिया बुआ, और फोन करण जोगे भी ना होए थम तो। ए वो फोन तो करया था, पर तेरे धोरे मिल्या कोनी, फिर तू खाली हाथ आगी, जोड़ा भी ना लेके आई। भाभी, जोड़े तो मैं नू ना लेके आई, अक थारे पसंद आवे ना पसंद आवे, अड़े तै भिवानी जाके न फिर ले आऊंगी। ए बेटी, कोई बात ना, भिवानी तै मंगवा लिए, और तो बोझ मर्दी आवे, वाह तेरे आली बात सै, के बेरा पसंद आवे ना आवे, इब अपनी पसंद के ले आओगी। कोई बात ना बुआ, पर नू बताओ, मन्ने नेक के देगी भाभी? तू चा ल्या दे तमन्ना इस खातर। नेग? हाँ। नेग थारा थोड़ी बणे है, बुआ आ रही है जापा पे, दे ले लिया मन्ने तो। हाँ। तो नेग तो छोरी का ए होया करे बुआ, तू तो बुड्ढी हो रही हो भी। ये तो मैं सूट ले जाइए। मैं भी तो छोरी हूँ इस घर की, दो सूट कूकर ले जाऊं? बड़ी स्याणी तू तो, गू खोरी तो करी बुआ ने, अर सारा सामान तू लेके जावेगी, नू थोड़ी होया करे। जब तो इसका बटेऊ नी मिल्या। बुआ अपने हिस्सा का लेके जागी, मैं अपने हिस्सा का लेके जाऊंगी, छोरी तो मैं भी हूँ इस घर की। कोई ना, तो तेरे ते भी दे देंगे, तू क्यों मन माड़ा करे है? इब न्यू बता, मेरे गेला लड़न आई सै, अक भतीजा के चुगले घालण आई सै? दोनों ही काम करण आई हूँ बुआ, नेग भी लेण आई हूँ और तेरे गेला लड़ाई भी करण आई हूँ, पर कितना ही जोर लगा लिए, नेग मेरे ते ज्यादा ना लेण दूँ तन्ने। ये तो ले जिए, मेरे ते ज्यादा नेग लेवे तो जापा पै आवे, जब तो बटेऊ नी मिल्या, म्हारा जापा पै घालण टेम कोनी। फोन भी ना करे, रहण दे बुआ, मीठी चोपड़ी बात मत ना करे। मेरे आगे करया है फोन तेरे बाबू ने, अर बटेऊ नाट गया। झूठ बोला है, उसके धोरे फोन करया इतना, मेरे धोरे क्यों ना फोन करया? मेरे गेले तो जिद्दे ना। तो और किस गेला जिद्दूं? मेरी माँ मरगी, बाप जिंदा है इब्बे। तो मेरा भी भाई जिंदा पावा ना, तो तेरी जगह पर मैं पाऊँ। मैं न्यू कहूँ, मेरा भी भाई जीवै है, अर तेरे ते पहला जामी थी मैं। अर रही बात नेग ले जाण की, तेरे ते फालतू तो मैं, तू जामी थी जिब लेगी थी। तू लेके दिखाइए मेरे ते फालतू। मैं भी असली वो तो टेम बतावेगा। टेम के बताऊंगा, मैं बताऊंगी, टेम के बतावेगा। ये तू तो बटेऊ गेला लड़ गया, इस सींग बना के ने, मेरे गेला माथा मारे। अड़ा लड़ण आई हूँ मैं तो, मेरा कोना के, कती मरी समझ ली मैं। मरी समझ ली तो, ये मरे समझ ली तू। तो बिगन की जड़ तो तू है ना, तू ही ना बुलाण देती मन्ने। आ तो थोड़े दिन डट जा, मेरे लिए पदवी तन्ने भी मिलेगी, बिगन की जड़ तू भी होगी। फिर मैं तेरी पदवी ना लूँ तो, तेरी तरियां ना बनूंगी मैं। तू तो घाट भी कोनी घाल रही, तू तो इब्बे ले रही है पदवी मेरे लिए। कौन सी, मेरा तो हक है, इस घर में पैदा हो रही हूँ। अच्छा, मेरा हक कोनी? तो तन्ने अपने भाई के नेग ले लिए थे, मन्ने मेरे भाई के नेग ले लिए। हाँ, तो मेरा भतीजा कुंडली मार के बैठ गई। मैं न्यू कहूँ जापा पाई सूं मैं, अर गुद्दड़ धोए सै, अर जापा कड़े धंधा पीट्या सै। तो खा पी गई होगी, तू जापा का गूंद भी ना छोड़ रहा होगा। मन्ने तो आग खा ली, अर अंगारा आग लिए, तन्ने तू बता, तेरे ला के। तेरे ला के बता, इसी इसी बुआ हो ना तो डूब के मर जाना चाहिए। हाँ, तो इसी इसी भतीजी हो ना, लेण की लाड़ी, वो न्यू है, अगर डला मार दी। ना बुआ, तो आज तो पहले आ जाऊं और मैं ए, तू चार फली केले की भी कोन ल्याई, सुन सामने। क्या खातर ले जाऊं, किसका लेके आऊं? किसका जरूरत है मेरी? ना किसका तो, तेरे तो मर रहे हैं सारे। तू ले आई थी ना। मैं तो सबकी मिल आई थी, जुगले ने, तू लेके भी जागी। ए, जुगले ने, चांद पातड़ी, टाबरियां के सारे नजरिए ने सबकी मिल आई मेरा। हाँ, ले आई वे पातकी बरगी चांद पातड़ी, बस नाम। तू क्या ले आई है? मैं तो सब कुछ लेके आई हूँ। कड़े सी है वो गठड़ी? समझती मैं। तो तन्ने कौन सी गठड़ी खोल दी? ए, मेरे गेला माथा ना मारे। माथा ना मार, तेरी भाभी आंगे टक्कर। मैं अपना बाप से बात कर लूंगी। हाँ, तो मेरा भी भाई लागे हो तेरे ते पहला। तू तो काल जामी सै, जेतली। इब या लड़न खातर आई सै। नेग देवे कोई, लेवे कोई, धंधा कोई पीटे, इसने ये पावे। देख, कुकर ईंट दब रही है, न्यू ना बेरा 10 रुपया एक ईंट हो रही है। बेरा तो बाबू किसे ने किमे कोनी, अर तन्ने कोन दिखे? मन्ने के ना दिखे भाई, मन्ने ना दिखदा हो तेरी ईंटां कोन काढूं। ईंट ईंट दिखे तन्ने, हम कोन दिखदे। औलाद कुकर काल पा रही है। काल पाण ने के हो गया भाई, दाऊं तो ठीक सै। अरे औलाद भी कौन सी, बस मैं दुबात होण लाग रही इस घर में, दिखे कोन दिखदा तन्ने बाबू? क्या ही दुबात होण लाग रही भाई, मन्ने तो कहीं की दुबात ना लागदी दाऊं। हाँ बाबू, दुबात इस गैल भी होण लाग रही है, दुबात मेरे गैल भी होण लाग रही है। या दिखे कोन बाबू ने, बाबू ने दिखे बड़ला बड़ला बस, ठीक सै सब। ना, गलत कही तन्ने, बाबू ने दिखे भी सै खुद की बाण है, और कोई नहीं दिखती, अपनी खुद की औलाद को ना दिखती। एक इसा बाण ताई के कौन सी मन्ने बता, उसने प्रॉपर्टी नाम करवा दी। बाबू, मेरी माँ तो के मरी, तू तो मन्ने ही भूल गया। एक बार फोन करना भी जरूरी ना समझा के अक बेटी जलवा है, जलवा पर आ जा तू। कदी मरी समझ ली। ए, फोन करया तो था तेरे धोरै, पर तू ठावे भी फोन ने। तू झूठ बोलण लग रहा बाबू, मेरे धोरै कोई फोन फान ना करया, ना तो मेरे धोरै फोन करया, ना बटेऊ धोरै फोन करया। आए, बाबू झूठ बोलण लग रही है। झूठे बोलण लग रही है, उसकी बात तो तन्ने सच्ची लाग गई और मेरी बात झूठी लाग गई। ले भाई, देख, बतावा क्या खातर झूठ बोल लगी भाई? तो मैं क्या ले बाबू, मेरी सुन ले। मन्ने इस बात का ना बेरा कौन झूठ बोला, कौन झूठ ना बोलदा, ठीक सै। मैं तेरे तै न्यू कहूँ, अपना म्हारा बंटवारा कर दे बस। हाँ। आधा आधा हिस्सा कर दे म्हारा। सही बात है बाबू। सारा रोला खत्म हो जाए बाबू, कति रोला इसे बाज रहा है। हाँ, मन्ने मेरा हिस्सा दे दे, इसने हिस्सा इसका दे दे, और उसका हिस्सा उसने दे दे, और बुआ का जितना आवे तो बुआ तो दे दे, क्योंकि इस घर में मेरा तो कोई है नहीं, और मैं इस घर में आना भी नहीं चाहती। मन्ने जिसका जिसा सै ना, उसा कर दे बहू, हमने और किमे कोन करना, बस देख लिया, कर लिया। किल्ले भी बांट दे, घर में तो घर दे दे हमने। देख, इस तरह बांटण ला रहे, जणु गुड़ की डली है, तम खुद बांट लोगे। गुड़ की डली कौन सी मतलब है बाबू? बंटवारा तो करना पड़ेगा, जब धंधा इस पे बाज रहे तो मिटाना पड़ेगा। हमने बाबू मार दिया के? मार बाबू, तन्ने अपनी औलाद मार दी, जिंदे जागते उसकी कदर कोन्या। सुनीता, सारी कदर सै, ठीक सै, न्यू हक मांगोगे तो क्या की कदर सै? और रही बात हक की, सुन लो, ना तो हक तन्ने मिला और ना तन्ने मिला। ना बाबू, न्यू बता, इतना हक मेरा सै। एक बात है, घर में साधन सै, सारा साझा का होगा, हैं? अरे मोटरसाइकिल चाबी हाथ मत खोस ले जा है, कौन सा आंख सै यो? अरे भाई, जब पर बुआ आ रही है, बुआ नू कह तन्ने नेग कोना लेण दूं, सारी नेग मैं लूंगी। यो कौन सा मतलब हो गया बाबू? आए, जाप्पे पे तो वा आ री, तो नेग तो वा ए ले जागी, तू तो आई कोन्या। मेरे धोरै तो फोन ही ना करया हूँ तू जब ले मैं। तेरे धोरै फोन भी करे थे, पर मन्ने बेरा लाग गया, तेरे जमीन आला लालच आ रहा है ना, जब सब किमे मिट गया तेरे खातर। जमीन आला लालच इसकै कोनी बाबू, सारा कैसा जमीन आला लालच। तेरे भी सै, बेरा हमने। बाबू, मैं तो देख के आया हूँ स्याणा, जो खेल होण लाग रह्या घर में। भाई, किमे खेल हो रह्यो? जित ताईं नहीं बंटदा, जित ताईं मैं जीऊँ सूं, इतने तो हमने किमे करणा हो ना, कर लियो जाओ। करण ना के करां थे हम, होण लाग रह्या घर में, दिखदा सै कोनी तन्ने बाबू? मन्ने सारा दिखै सै, कुण के कर रह्या है, के ना कर रह्या है। तो ट्रैक्टर आला ईंट गेर गया, तन्ने देखी? हैं? काम करण की नीत कोनी, हक बांट दो और उन्हें बेच के खा जियो। फार्म भरवा के आया हूँ अड्डा पै, पाए पाए जाके मोटरसाइकिल की चाबी खोस ली थी, वो लाट साहब ने बड़ला ने। तेल बच गया। हाँ, के गलत करया था? सही सै, अड्डा दूर सै, गोडे टूट गए तेरे। देख्या, बोला नू से हक में। कोई फायदा कोनी बाबू तै कहण की, बाबू आपणा कोनी रह्या इब, औरां की भाषा बोलण लाग रह्या बाबू, खुद की भाषा थोड़ी बोलण लाग रह्या। हाँ, बाबू। चाबी पर राखी है, चाबी, जो चाबी पर राखी है ना, वे चलण लाग रही है बस। पूरा क्यों ड्रामा काढण लाग रह्या? ड्रामा बाबू तन्ने कढवा दिया। ठीक। हाँ, ड्रामा मेरा आड़ै भी लिकड़ रह्या है, ड्रामा मेरा उड़ै आगे भी लिकड़ेगा इब जाके ने। अक भाई का छोरा हो रह्या था, कुछ लेके आए होंगे कि मैं छोरी लेके आओगी, मैं तो न्यू ही जाऊंगी खाली हाथ, के दिखाऊंगी आगे जाके? सारा सौदा मिलेगा, पर थारी नीत तो ठिकाणै कोनी। बेईमाना न्यू भरया सै, अक बाबू आले घर नै उड़ै ले चालूं। तो बाबू तू इतनी मारती सुनाण लाग रह्या, उसने भी कह दी थोड़ी बहुत, उसने भी कह सकै है। ना भाई। बड्डा जिसका नू कोनी, सर पै खेल लगा वो। आजा, अपनी कोना चालै। ले भाई, उसका हक बांट के दे दिया मैंने। हक बांट के दे राख्या है, अपनी मन मर्जी की चलाओ, कौन सी चलाओ हमारी, बता। पाप आ गया। अरे वो पाप बाबू तै ना लिकड़ै, ठीक है? गैल क्या छोरी और तैयार कर ली, बोली इस छोरी नै भी किल्ले चाहिए, छोरी कौन किल्ले ले जाया करै? आंधे हो रहे सैं, अर गलती बड़ला की काढण लाग रहे हैं। बड़ला के कहंदा है कोनी बेचारा, करण के काम सैं वह तो कोनी करै, हक बांट दे इन खातर। रोशनी। हाँ भाई। बैठी है बे? बैठे हाँ भाई, मैं देखा हाँ कौन सा छोड़ गया होगा, अपना घर संभाला। ये छोड़ के आने की बात तो पाछै करिए बेबे, मेरा तो एक जान रासा हो गया। इब के हो गया? पहले उन्हें सुलझा। अरे तो किमे बात भी होगी। तन्ने घर नै किमे सुण्या है ना है? घर नै तो वा सुनीता ही रोला करे थी, आई जिब कल। रोले कोनी करदी बावली वा, हक चाहिए उसने। हक? हाँ, अर गैल अमित नै। हक क्यां का भाई? किल्ल्यां में अर घर में। बेबे, वा न्यू कह है, घर में जितना मेरा घर हिस्सा वो घर दे दे, अर किल्ल्यां में जितने मेरे किल्ले बंडाव हैं वह किल्ले दे दे। गैल वो अमित कर राख्या है, दोनों बहन भाइयां ने एक बात मिला राखी है। अरे तो किल्ले छोरियां के थोड़ी होए करे, मन्ने तो कदे न्यू मुंह में भी बात ना घाली, फिर तो उस तै पहले तो मेरे होंगे किल्ले। देख ले। के बात करे है? छोरी पीहर में तै हक ना लेके जा करे, अर जो हक ले जा ना, वो उसकी पैर कट जा हैं, फेर बड़न जोगी ना रहे वा। रोशनी, बेबे तू मेरे तै बड्डी भी सै, तू ही बता के करणा चाहिए अर के नहीं। भाई मेरी तो मानै ना, तो न्यू कह बेबे आ जा, यो घर सै तेरा, मेरी भाभी मरी सै, इबे तै तो जीवै है फैसला करण आला, घर का मोधी तो जीवै है, हैं? यो के बात होई? हक दे दे, न्यारे न्यारे हो जो, फलाण धिकड़ मुकड़। अच्छा, ओड़ै तै किल्ले बोण आओगी वा? बेच के जागी ना आखिरी नै। मैं तो न्यू सोचूं था, तेरी भाभी मरगी, इस घर नै वा सांभ कर राख रही थी, न्यू ही सांभ कर राखूं। अर औलाद नै तो उल्टा बल खंडाण लाग रही है। भाई, भाई, सबका मन एक सा कोनी हुंदा। अपणा अपणा लालच हो सै, अपणी अपणी सोच हो सै, अर अपणे अपणे शौक हो सै। इब न्यू सोचै है के जमीन में हक लेके अपणे शौक पूरे करांगे, कमाया तो जांदा कोनी। या बात तो बेबे मन्ने भी दिखै है, कमा के कोनी खाया जांदा इनतै। जद तै तेरे तै सलाह लियूं था, मैं भाण सै, बड्डी सै, किमे न किमे स्याणी ए बात बतावैगी। भाई, मन्ने तो ये फंड आच्छे ना लागे। तू धमका दे, तेरे के मुंह में जबान कोनी, कह दे, कोई हक कोनी, मैं जीऊँ इतने, मेरा मरया पाछा घाले जाइयो आड़ै बांडे, अर बेचे जाइयो अर खाए जाइयो, कमाण का तो थारा वो कोनी, साका कोनी नी। न्यू तो कह दी बेबे, फिर मैं न्यू सोचूं था, मैं न्यू कहे था कि मानेंगे जिसके मन में वो न्यू कहा करे ना, या जमीन का लालच आ जा, वो माणस की जान भी ले ले। एक बारी लाल आँख करके कह दे, आवेगी तो यो घर रहा, नहीं कोई जरूरत कोनी बड़ने की। दिखाण जापे धाप्या पे ना आवे तो हक लेण नै बड़ी आ जा। अरे छोरियां नै ब्याह बाणिया में, जापे धाप्या में, बार त्योहार जिब्बे याद करी जावे। न्यू बता, मैं के रोज बैठी सूं? अरे यो पोता हो गया जिब्बे आई हूँगी। वो बहू नै फोन करया इस सुनीता धोरै जलवा बुलाण खातर, जद वो फोन ना ठाया। मन्ने भी बता। झूठी बना दी। मन्ने भी बतावै थी बहू, न्यू कहती बोली फोन करया था बुआ, अर वो बटेऊ न्यू बोल्या म्हारे जापे पाण नै टेम कोनी, ऊं आ जाएगी एक रात। ऊं एक रात के आड़े डाई का हाथ लगाणा है, एक रात तो फिर हक ए लेण आवै, अर हक छोरियां का कोई हक कोनी भाई। वो एक रात का बदला बे सारे किल्ले अर घर। अरे मेरी बात सुन, जे तेरे पे ना धमकाई जांदी तो मैं कह द्यूंगी, तेरे तै पहले मेरा भी हक सै, मेरा आला हक दिया पाछे फेर लिए हक दिखाण। मन्ने तो के सिर पर धर के ले जाणा है, फेर छोरी ने बहाना तो बणा ही द्यूंगी। तू कह के देख ले बेबे, के बेरा तेरला बहाना इस घर का ड्रामा ना लिकड़ै। भाई, यो घर सै तेरा, मैं भी तेरे बारणे आऊं सूं। तू जो करेगा ना, वो फैसला सही सै, मन्ने भी वो ही मंजूर सै। मन्ने ना हक चाहिए अर ना तेरा किमे लेणा देणा चाहिए। वो छोरी ने धमका दे, न्यू कह आड़े कोई कोनी जरूरत बड़न की। धमका तो दी है मन्ने। हाँ। तो भाई, जब ताईं मैं जीऊँ ना, इतने तक बांटदा कोनी। इब दोनों टिंगर ने सिखा राखी होगी कि बेरा ना इस छोरी ने वो टिंगर सिखा राख्या है। भाई, मेरी माने तो कागज बनवा ले, देख, सब दुनिया बनवावे सै। अक मैं जीऊँ इतने मेरा घर जमीन अर पाछे मेरे छोरियां का, किसे कुकरे बनवा ले, पर छोरी ने ना दिए भाई। एक नंबर की इज्जत थी गाम में घर की। अरे तेरी भाभी मरे पाछे ये पाड़ते वाड़े होंगे, ये बूढ़ा की इसकी। देखी थी मैं तो जलवा पे भी, चार लुगाई आई गीत गाण ने, कोई बगड़ की भी ना आई। वा थी जिब तो ये लारा लाग्या रहंदा। लारा आप पे लाग्या रहंदा बेबे, सब गैल मेल था उसका। अरे वो अपने घर कान्या आंदी, दुख माने लुगाई। सुथरी साड़ी है सुनीता। उड़े तो न्यू ही लागे थी, मखा न्यू ही लागे, हल्की हल्की और घणा है। घणा के फेरा लाग्या करे साड़ियां का। अरे बुआ, देख ले बुआ, तू भी। मेरी भाभी दिवा के लाई है साड़ी। अच्छा। भाभी नहीं, भाई। हाँ, भाभी का नाम ली जा, रपी लगाओ भाई, और नाम भाभी का। भाई, तू तो ईब आया, या आड़े बैठी बुरा मान जाएगी, खम्बे का नाम तो लेना ही पड़ेगा ईब। देखिए बुआ, कितनी प्यारी साड़ी है। हाँ, ये तो डेली वेयर बांध सुनीता। हाँ। हाँ, या तो इसका बांधण की है, या तो इसका बांधण की है। अरे या भी तेरी खातर ले आई। हाँ। इतनी भारी साड़ी का तू के करेगी, टूट जाएगी। या भारी कोना बुआ, या लागे है भारी, सही बंधेगी या। या मैं ले जाऊंगी साड़ी, तू ये दो राख ले। बुआ, इतना लाल रंग तेरे सुथरा कोन लागे। अर आजकल की छोरी पहरया करे इतने चटक रंग। इस उम्र में साड़ी बांधेगी क्या? आज ये तो मेरा बहू रही, मैं तो सूट पहरूं सूं, पर बहू बांधेगी, सुथरी लागे। तमन्ना ने कर दी ना तेरी 21-22 तीळ, उनमें कोनी भरया तेरा। फिर तमन्ना ने कर दी तो घर तय करी है। एक आधी बाजार में तो ये छोरा दुआ लिया, इसमें के सीर कोनी मेरा? यो भी तो मेरा भतीजा है, क्यों रे? हाँ बुआ, वो दी है, दी बुआ। इसमें तो पकड़ी है, अपने ठा के धर ले। तेरे ते दुआ के आया सूं, अब तै राख इन चीजां ने, ठीक सै? बुआ ते देगा अमित, अमित ने बुलाई थी बुआ। आए बुआ, नू अड़खा क्यों रही है? अरे क्यों तुम दोनों जण में रह के तू? अड़खाण का मतलब क्या है? खोस खोस बाजण लाग रही है। एक महीना हो गया मन्ने आई ने, तू तो काल आ गई ना। अरे कड़ी तार ले जा फिर, जब भर जागा तेरा। कड़ी। बुआ, देवां कोनी हम, सीधी बात ने। तेरे ते देगा अमित तो। और दूसरी बात बुआ, अच्छा मनावा, ठीक सै ना? जब हम देंदे नहीं तेरे ते तो तू धक्के दे क्यों खोसे है? म्हारी ननद और म्हारी ननद। थारी तो नीत फिट करी है, ननद मैं भी सूं इस घर की, और इसते पहले सूं। तेरी भाभी मरगी, और म्हारी तो सुहागण भागण सै, देवांगे ये रंग, तेरा हक ना बनता बुआ ये लेण का। अरे तन्ने चाहिए ना, तेरे तो भतीजे ते कह जाके ने, वो दुआवेगा तन्ने। अरे तो तू भी भतीजा सै, तू के शरीकी सै? मैं कोनी तेरा भतीजा, ठीक सै? अरे चार तिगनियां खातर रिश्ते भी क्यों बदले सै? भतीजा कोनी। अरे इसका के बेरा, मैं तो सुहागण भागण कोनी, इस आला अमर फल खा रहा है। के बेरा के होंदा, के होवे? बुआ। सही कहूँ सूं। के बोलण लाग रही है बुआ तू? सोच समझ के तो बोल ले। आहो। तेरी तो उम्र हो रही है बुआ, तेरी जीभ ना लड़खड़ांदी ये बात बोलती आणा। हाँ तो मरण या उम्र ना देख्या करे। तो तू मर जा ने, इसते भी गाढ़े रंग की धोती चढ़ा दूं मरी के ऊपर, बोल। मैं मरूं चाहे जीऊं, पर या धोती मैं ले जांगी तो ले जांगी। ए बुआ, तेरा आगा हाथ जोड़ूं हूँ, ये तीनों साड़ी ने तू ही ले जाइए, पर रहण दे ने। ना बोलना, मैं नू ही चली जाऊंगी खाली। ए तू सूधी छिपकली आई है, नू है अक मेरे पैड़ मेट दूं। तेरे शर्म कोनी आंदी? के बोलना इतने भतीजी का? कोनी आंदी भाई, एक महीना धंधा पिटिया जब शर्म कोनी आई, तो मांगदे ने शर्म क्यों करूं मैं? खा जा तीन धोतियां ने, मर ले इतने। सारियां का मन्ने के करना सै, मेरे तो एक धोती पसंद सै, वाई लेके जाऊंगी मैं। ले जाएगी इसी भुंडी, मैं तो को बांधू ना, मेरी बहू ने बांधण दूं। सही कहो थे, अगर मत ना जा बिना बुलाई, तेरी इज्जत ना होगी। वाए ना बड़ी, उस घर में मेरी कोई इज्जत कोना, ना तो बाबू ढंग तै बोल्या, ना भाई, ना भाभी। अरे बाबू का तो कहना है के है, इतने उल्टी उल्टी बोला थे, कोई हद ना। तो स्याणी, वे इज्जत करण आले होंदे, तू एक छोरी उनके, तेरे धोरै फोन करते, वे मेरे धोरै फोन करते। दीपक भाई ने तीन साड़ी लेके दी, उन पर भी रोना पीटना गेर दिया, या के करेगी साड़ी पहर के ने? मैं भी दुआ के भी चमक दमक के साड़ी पहरेगी और मैं नू भी ना पहर सकती। मेरे घर में मेरी इज्जत कोन्या। तो तेरे तै बताण तो लाग रहा मैं, मैं तेरे तै जब भी नाटू था, मैं इसे बात की मारी नाटू था, मन्ने बेरा था। वाह, आगे देख। सुनो, सुनो के, सुनो के, उठो। कोई है? उठ रहे हो के? कोई है? सच्ची भी ना थी तमन्ना, सुनीता गेल्या या बण जागी। हाय वाह, जवान टाबर सै वा, के करेगी? वा ही तो समझ में ना आ रही। छोरी की तो बिरान माटी हो जाएगी, क्यूकर के करांगे? अर तन्ने बेरा है, इसे हालात में फैसले लेणा बहुत मुश्किल हो जाए। बेबे, ना तो सासू, ना ससुरा, अर ना बाळक। एक धणी धणी था, वो भी भगवान ने खोस लिया। न्यू के सारी उम्र लिकड़्या करां? ना बेबे, इब छोरी उड़ै कोनी छोड़नी। लेके आणी है अपणी ने, दोबारा किते ब्याहवांगे, न्यू उम्र थोड़ी कट्या करे। फोन आया था तेरे जेठ का, न्यू कह था अस्पताल में हां, पोस्टमार्टम होवै है, अर दाग दुग दिवा पाछे सुनीता नै उरै ले आवांगे। फिर बेबे, आपां नै चालना तो चाहिए उड़ै। अड़ै के करण लाग रहे हां, कर लेना बाबू तै बात, चालना फिर, छोरी एकली छोड़ोड़ी आच्छी थोड़ी है। जाके आपां करां के गे, तू बता। उठै पाल पे बैठणिया कोई कोनी, अर पीहर ए इतने दिन तै रुक्या ना करै। जब उसका कुणबा भी उसकै गेल्या हो अर ना, तो भी न्यू समझ जांदे अक हाँ, छोरी कै गेल्या उसका कुणबा है। एक तो बाबू उरै ल्याण की कह था उसने। कड़ै भाग फूटे हैं छोरी के, खराब माटी होगी। क्यूकर? चल आजा। चल, लुगाई पताई भी आवैंगी, किमे धरती में बिछा लिए किमे। राजी होई हांडै थी, या द्यांगी म्हारी नणद नै, यो द्यांगी म्हारी नणद नै। दे दिया, बांधी गठड़ी। मन्ने कही थी ना, अक अमर फल कोई कोनी खा रह्या। होगी ना मेरे बरगी, भगवान नै तावली ए सुण ली। ये पहरा लेंगी भाभी लाल रंग अर हरे रंग अर सुनहरी रंग चमकणी साड़ी। मैं भी देखूं, भगवान करत सै, फिर अगली बात भूल जाए। मैं तो न्यू कहूं, तुरत पां पै पर्चा दिया है। मेरे गेल्या खसिये पाड़ै थी, मैं पहले जामी इस घर में, मेरा हक पहला। धंधा पिटण नै मैं आई पहले, चुच्ची दुआई, साड़ी लेण नै वा आगे। पहर ल्यो, बांध द्यो गठड़ी बुगचे आली। अर रब कै न्या हो, वा भी मर जा, मत जिद राजी। हाँ, रो रो गिन। दीपक। हाँ बाबू। भाई, वो बुढ़िया तो न्यू कहे है, बाबू जाके सुनीता नै लिया। अरे भाई, बाबू की तो हिम्मत कोन्या बणदी, बेटी नै इस हालत में देखूंगा जाके। बाबू, हिम्मत कुकर बण जाएगी? अपणे हाथै पाली, पाल पोस के बड़ी करके नै ब्याही, आज किमे कोनी बचा उस धोरै। भाई। कुकर देख लोगे तम उसनै? देख करमां नै के करया है, बता के उल्टे करा के दे। थारे म्ह तै कुण सा जा, देख लो, जाके लियाओ भाई, दोनों भाई जाओ तो दोनों भाई चले जाओ, बाबू की तो हिम्मत कोन्या भाई। बाबू, और के हम जांदे अच्छे लागेंगे? के काण हो रही है? बड्डे ठहरे माणस भी पावेंगे, दो चार बात भी बूझेंगे। थारा बरगा ससुराल की बात बता क्या होगा? बाबू, भाई ठीक कहण लाग रहा है, इसका कहणा सच्चा है। उठै मौसर मिलेंगे, वो पूछेंगे के सारी बात करनी पड़ेंगी, हैं? उननै मान लिया किमे और सवाल जवाब कर दिए, हम जवाब दे दें किमे और, पाछै थम म्हारे तै कहोगे, भाई यो थमनै गलत बोल दिया। ओ भाई, इसे में कौन सवाल बूझेगा अर कौन उत्तर देगा? बाबू, कई चीज हो जाए। मान ले तड़कै नै वो न्यू कह दे, म्हारा कोई टाबर सै, उसकै बैठा दे। हैं? कई चीज मन में आया करै, अर कई चीज मन में आई होंगी अगले के, दिना में सारी चीज सोच ले हैं। थारी बतेरी दाब राखी बाबू, मान जाओ। ना तो न्यू कह दो थम, हमनै चालना है, हम गेली चाल पड़ां थारे। गेली चाल पड़ां थारे। नटदे भी कोनी। अर जै न्यू कहोगे भाई थमे जाओ, तो फिर हमें जाणा सही है। भाई, मेरा मानना तो यो है, थामे चले जाओ, मैं इब जांदा भी ठीक ना लागूंगा। अर जै इसी बात कहवैं ना तेरे मौसा रै, हाँ। तो न्यू कह दिए, मेरे बाबू तै बात कर लियो। ठीक सै, हम चले जावांगे। अर असल में समझदार आदमी है वह, इन चीजां जिक्रा ना करें भाई। हैं? बात तो ठीक कहने लग रहे हो। देख, पर बन दिन होए न, कै दिन होए हैं, इब पहली बार किसी का बैठाण की थोड़ी सोच लेंगे। बापू, घर तो उन्हें भी दिखे है, उन्हें भी बेरा है, पूरी जिंदगी पड़ी है, कुकर कटेगी। सोचे तो सारे हैं, कोई बात नहीं। कोनी। पहले अपना घर लिया आवां, ये बात सै ना, पाछे की सै, ईब की बात कोनी। फैसला पाछे करया जागा भाई। ठीक सै बाबू। ठीक। हम जावां। थम चले जाओ दोनों भाई। अर ले आओ बेबे ने। अरे मैं तो खा लूंगा, तुम चले जाओ, इब्बा कोनी जी करता। किसी रोटी रह गई जिंदगी में। जब बेटे का घर उजड़ जा तो बाप ने के रोटी भावे है। निंदा चली गई भाई। भगवान भी कति हाथ धोकै पाछा पड़ गया। पहले तो लुगाई ठा ली, अर वो जमाई। कति सारे दुख म्हारे घर में ल्याके बाड़ेगा। सुनीता, सुनीता, ए, के सोचण लाग री बेटी? कुछ ना बाबू, इब के सोचना रह गया, सब कुछ खत्म हो लिया। सुनीता बेटी, जो समय बीत जाना है, वो भूल जाना चाहिए, ठीक है? जो उल्टा ए ना आवे, उन चीजां ने याद कर करके दुखी होने का के फायदा है बावड़ी? यो सिर्फ बाबू बुआ की वजह तै होया है, उसे ने बददुआ दी थी मेरे ते। अगर वा बात ना बोलती तो यो काम ना होना था। तेरी बुआ ने बददुआ दी थी? के कह दिया तेरी बुआ ने? जब भाई दीपक ने मेरे ते तीन साड़ी ल्या के दी थी, उन साड़ियां पर लड़ाई मचाई थी बुआ ने, अर मेरे ते नू बोली कि ये साड़ी तू ना बांध सकती, मैं बांधूंगी। अगर तन्ने बांधी ने तो बांधण जोगी ना छोड़ूं। सुनीता बेटी, ये एक दूसरे खातर बिना काम का पाप मन में पालन का कोई फायदा कोनी। कि किसा कहे तै कोई मरे है, न्यू तो सब सब ने मार के सोवे हैं, तड़के सब उठे हैं। अर जै तेरी बुआ ने तेरे ते गलत शब्द बोले हैं, तो वा भुगतेगी। पर उससे मैं या सजा दिवाना चाहूँ हूँ, जिसकी वजह से मेरा घर उजड़ा है। उसके धोरे तो बाबू सब कुछ है, उसके बेटे हैं, उसकी बहू है, पर मेरे धोरे के बचा? मेरे धोरे तो कुछ भी कोना। तेरे धोरे तेरे बाबू रहा है, क्यों कोन्या? देख, जो उजड़या है ना, वो हट के बस भी सका है बेटी। और मैं मेरी बेटी का घर दोबारे तो बसाऊं भी गा, ठीक सै? सब एक के बार बसया बसाया उजड़ गया बाबू, तो दूसरे घर की मैं के आस रखूं? और जिस घर में बददुआ देने वाली बुआ बैठी हो, या तो जिंदा है नहीं, या तो दोबारा भी तो कह सके है। बेटी, तू अपने मन में गलत मत ना सोचे। न्यू ताते पाणियां तै गाम कोनी जळ्या करते। देख बेटी, जिंदगी बहुत लंबी पड़ी है, न्यू ना कट्या करे। और बाकी जो फैसला मेरी बेटी ने मंजूर है ना, मन्ने भी वो ए मंजूर है। तेरी खुशी में ही खुश हूँ मैं। के विचार सै? होगी होगी मेरे बरगी। पहर ले लाल साड़ी। वाह, इब भी तने ये बात भावे है? सही। एक बार भी शर्म कोना आती तने? मन्ने शर्म क्यों आवे? तू ए जिदे थी, मेरी तो पैड़ मेटे थी, आपका सिक्का जमावे थी। तने न्यू नी बेरा बुआ की जबान काली है, जो मुंह में तै काढ देगी, वा पार जाएगी। कौन सा जन्म का बदला लेण लाग रही है? मैंने तेरा के बुरा कर दिया है? क्यों एड़ी मारण लाग रही है? मैं कौन सी तेरी बराबरणी थोड़ी ना हूँ। ये बराबरणी कोनी तो भी तू मेरे गेल खसिये पाड़े। मैंने कौन से खसिये पाड़ दिए बुआ? मैंने तो इसी कोई बात भी ना कही जो तू मेरे पीछे लाग रही हाथ धो के। मन्ने तेरे पाछे लागने की के जरूरत सै? एक बारी बददुआ मुंह में तै काढ़ी, मैं तो न्यू चाहूँ तू और मर जा, बंडा छूटे, मेरा जरब है, मैं आऊँ और मैं जाऊँ। इससे बढ़िया तू मर जा ना बुआ, जो रांद कटे तेरी भी। मैं क्यों मर जाऊं? मर तू, आगा तो तू घेरे सै। रब का न्याव तेरे गेल ठीक होई जी तो मेरा इसा करे, मिठाई बांटू, पर के करूं? तो या खुशी भी जाहिर कर ले, बांटे ना रसगुल्ले। हाँ, तो तेरे मन की पूरी तो कर ले तू। लोग दिखावा तो रोणा ही पड़े मन्ने, इसा माहौल कोनी। मत रोवे ना, जिसी है ना तू, सबने बेरा है। सबने तो बेरा है, पर तन्ने ना बेरा। अर मैं अपणा आलियां पागी ना, तो तन्ने बेरा मैं के। तो खड़ी हो ले, मन्ने बता दी है। तू मेरा मुंह मत लाग्या कर, मैं तेरे देख के भी राजी कोन्या। तू खड़ी हो ले यार, तो मेरे धोरे तै बता दी है। तन्ने कौन देख के राजी, तेरे कौन से फूल झड़े हैं मुंह पे? तू क्यां खातर? फिर चली जा ना, क्यां खातर पड़ी है तू? मेरा भाई का घर सै, अर तेरे तो पहले मेरा भी बाप का घर है। खड़ी। मेरा तू, तेरी तो पां मेट के रहूं मैं। छोड़ दे बुआ। भाई, भाभी। थूक दूं के मुंह? बुआ, क्या करण लाग रही है यो? इसे ने पूछ ले। पर ने बोलूं हूँ मैं, उसने क्या पूछ लूं? तेरी सारी करतूत खोल मन्ने। पागल मान रही है ना, जमा पागल मान गई सारा ने। बाबू, बेबे। अरे, क्या हो गया तमन्ना? ये रोला मचा रखा है। क्या हो गया बुआ? इसते पूछो या के चाहवे है? किस किस ने मारेगी आड़े? किस किस ने मारेगी? क्या हो गया रोशनी? ये हाथ ठावे मेरे ऊपर। मैं ठाऊं, तू क्या करण लाग रही थी, वो भी तो बता। चूल्हा में देण लाग रही थी छोरी ने। अरे ये बर्फी बांट के आओगी गाम में। बुआ। के चाहो बुआ? हैं? घर का नाश करेगी म्हारा का? नू तो पूछ लो किस खुशी में बांट के आओगी? इसका आदमी मर गया, जद बांट के आओगी या? बुआ, बुआ, क्या मैं? हमारा एकदम जानते हैं। दीपक है, तू तो अपने हाथ खराब ना करे। और क्या करा तू बाबू? और मैं न्यू बूझूं तेरी बुआ ने, आए, पहले तो तन्ने छोरी तै बददुआ दी। इब इसका घर उजड़ गया, इब भी सुहाण कोन्या के तेरे, हैं? इब इसकी जान भी लेगी तू। अरे बुआ, तू नू तो देख, हमने हर एक बात का बेरा, तू कितनी गिरे ओड़ा है, तो भी हम तन्ने इस घर में रखण लाग रहे हैं ना। तू तो इसी इतने सवेरे पर लात मार के ताड़ दिया, थोड़ा बहुत भी तेरा गुण एहसान कोनी। अरे बेचारी अपनी जिंदगी जीण ला रही है, जीण दे ना आराम तै। मैं सोचा था मेरी भाण तै बढ़िया कोई भाण कोन्या, अर तू, तेरे वर्गी डाकण तो मैंने किते देखी भी कोन्या। आज पर्दा खुल गया बाबू तेरा भी, है ना? तेरे तै घटिया बुआ कोई भी लुगाई कोनी पावे। हाँ, कोनी। पर न्यू तो देख, या बुआ घटिया क्यूकर होई है? क्यूकर होई है, बता देते हैं। अरे मैं तो जब आई तो इतने दिन धंधा पीट्या, तो अच्छा। मेरे तो इस बहू ने हाथ में तै चैन खोस ली, अब चुच्ची दवाई ना लेण दिया। अरे या आज आंदे ब्याणी चले गए तम दोनों रांडी रंडवा, इन्हें धोती दुआ के लियाओ, इन्हें टूम दुआ के लियाओ, क्यों? तेरे तो दिया के कोने। इससे पहले मेरा हक सा, या तो आंदे जमीन के हक मांगण लागी, और मैं मांगण लाग जाऊं तो? मांग ले ना बुआ, के चीज तने, सारी चीज मांग ले, पर इसका धणी उल्टा लेके दे देगी। अरे देओ के सो तम? दिया के कोने? धक्के दे सिवा। जब तक तने हर चीज मांगी है ना, वो सारी चीज तेरे ल्याके दी सै, पर तै इसी लुगाई सै, बेशरम। बात बात पे न्यू ताना मारया, तू तो खाई कमाई है, तू तो विधवा है, तू तो इब यार होगी, होगी मेरा बराबर है। और मैं तो न्यू कहूं, या मर जा, तन्ने करी बुआ, तन्ने। इस तरह का और ना बोल जिए, अति हो ली है ये कति। हाय रोशनी, तन्ने तो सारी हद पार कर दी, हैं? तन्ने तेरा हक भी दे दूंगा, हैं? तन्ने इस तै बददुआ दी थी, पर बददुआ उल्टी ठीक कर दे। क्या हक दे दोगे बाबू? कोई हक ना देना। रोशनी, तू चैन की बाट देखे ना, तन्ने चैन का कुंदा मिलण का काम भी कोन्या। तेरे करतूतां ने सबके पाणी में मिला दिया। बुआ, करतूतां की ल्या मैं बताऊं, उस दिन तेरा हाथ में तै चैन खोसी, मैं इस तै बुरी होई, इसके गेल्या रोला माच्या म्हारा। असल बात बेरा के थी, इन्ने ना बेरा ने कि तू किसा गिरगिट है, तू कद कर रंग बदले है। पर हमने तन्ने देखते देखते कई साल हो लिए थे, हमने बेरा था तू कौन सी नाली का कीड़ा है। तेरी खातर तो मन्ने ये बहू धमकाई है, तू आज मेरी बेटी की जान लेण लाग रही है। तू आज या भी दुआ करण लागी, अक या विधवा होगी तो ये मर भी जा। बाबू। ना, ना रोशनी, इसका बाबू कोनी मरया है, ठीक सै? जब ताईं मैं जीऊँ ना, मेरी बेटी का इतनी भी आँच कोनी बस बाबू, किसने समझाण लाग रहे हो कि मैं समझ में ना आणी? निकालो इस घर तै इसने। इस बुआ ने ना हमारा सारा घर खंड मिंड कर दिया कदी। बुआ, आराम तै जागी, के धक्के मार के ताड़ां? सुनो। के पीट के ताड़ां? बुआ ने काढ देंगे इस घर तै, लेकिन सुनीता के गेल्या जो होया है ना, वा आग सुनीता के भीतर इब भी है। अर बेबे, तेरे पे आखिरी मौका है, एक थप्पड़ तो मार, कम तै कम अपनी भड़ास तो काढ जाके ना, ना तो तेरे सारी उम्र नू ही रहेगी अक बुआ ने बददुआ दी थी तेरे तै। भाभी, अगर यो काम मन्ने कर दिया, तो बुआ में और मेरे में के फर्क रह गया? इसे आदमी गेल्या फर्क ना देख्या कर बेबे, सिर्फ अपना बदला देख्या जा है। हैं? आज भी वो तेरी इज्जत करण लाग रही है, इब खड़ी खड़ी के सुणन ला रही है, लिकड़ जा आड़े तै। रोशनी, इब आराम तै चली जागी, अक इब भी बेइज्जती करवा के जागी, अक भाण के धक्के मार दिए। जा बुआ। चाहवै नू है, धक्के मार के काढे बाहर। इज्जत हजम ना होंदी। अरे कम शर्म हो ना, तो दोबारा इस ढेल पै आइए मत ना। सुनीता, तन्ने इब कित्ते जाण की जरूरत कोन्या बेबे। जै गलती तै भूल चूक तै म्हारे मुंह तै कुछ गलत बात लिकड़ जा ना, तो माफ कर दिए हमने। बाकी यो घर तेरा है, तेरा ही रहेगा। ना ना बेटी, न्यू नहीं, इस तरियां ना रहवै इस घर में। बात सुन ले रे, दोनों भाई खड़े हो। हाँ। तेरी बुआ का हक भी सुनीता का नाम करवाऊंगा अर इसका हक भी। आधे की हकदार या है अर आधे के हकदार थम दोनों भाई हो। आज भी जै थारा चारों में तै कुणसे नै एतराज हो ना, आज ए बता दियो। बाबू, हमने कुणसे नै एतराज कोन्या, जो थारा फैसला है वो हम चारों नै मान्य है। बस भाई, मैं यो फैसला न्यू लेण लाग रहा हूँ ताकि मेरी बेटी आराम तै इस घर में रह सकै, मेरी बेटी नै कोई किमे नहीं कह सकै, ना तो इस गाम तै कोई काढ सकै, ना इस घर तै इसनै कोई काढ सकै। कोई कोनी काढै बाबू, सारा हक मेरी भाण का है, टेंशन ना ले। कहण तै नहीं भाई, कागजां में करवाऊंगा, ठीक सै? बाबू टेंशन ना ले, हमने बेरा है, मेरी भाण के सर पे साया कोनी किसे का। साया क्यों कोनी? बाबू सै तो सारी चीज सै, ठीक सै। चल भाई, ये बाबू रहे। भाई, जै रिश्ते थारे दिल में जिंदा रहेंगे ना, तो बाबू तै पहले भाण के सर पे भाई का साया होया करे। और वो थम दो सो, एक नहीं। बाबू सदा रहोगा भाई साया तो। चल, भीतर चल, बेबे।